राम राम सा। वीडियो चोखो लागे तो लाइक करजो, शेयर करजो, कमेंट करजो। और हाँ, वीडियो थोड़ो सो लेट आयो है और थोड़ो लेट और आवेलो, क्योंकि म्हारे पंकज का नानी जी हा, बांको स्वर्गवास हो गयो। थांको प्यार इयां ही बणायोड़ो राखजो। अब ल्यो वीडियो को मजो। जय सिया राम। काका, आपके सुस्ती क्यां आ री है? कालू, करां के तो यार, अबके कोई ढंग को शिकार हाथ लाग रियो कोनी। ना, टेंशन ई बात की आ री है गुरु। अरे तो काका, शिकार मुर्गी घरे के तो आता सा आसी, तू क्यों टेंशन करे? थारी टेंशन हूं ज्यादा आ जासी के। थाने एक बात बताऊं के कालू, एक बड़ो सार को जानवर हुवे, लंबी सी नाड़ को, वो अत्तो बड़ो अंडो देवे, देखेड़ा के? हाँ, ऊंट। ऊंट तो मींगणा भी अत्ता सा देवे। डायनासोर का। अरे तो डायनासोर तो तेरा मेरा बाप दादा कोनी देख्या। शुतुरमुर्ग। तो इयां कहतो काका, शुतुरमुर्ग। हाँ, शुतुरमुर्ग। वो अत्तो बड़ो अंडो देवे। ध्यान में के? हाँ। वो अंडो दे ने, बीको दर्द बीने बेरो रेवे। फालतू को ध्यान मत दिया करो मने दोन्यू जणा। चुपचाप जार दोन्यू कुणा पर बैठ जाओ। और आज कोई पकड़ नी ले, जामत बणा दूंगा थारी। भागो। ध्यान देबा में लाग रहा है। अरे ताऊजी, धोक दूं? अरे राजी रह मोट्यार। अरे पाडा गाड़ी लेर तू कठे चाल्यो? मैं तो ताऊजी खेत में जा रहा हूँ, भरोटी लेर आस्यूं, घास काटेड़ो पड़े। मेरा यार, थारला घर में भी भरोटी लेबाळा की कमी है के? कान काट्या कुओ भरे, कोई लिया सी, तू क्यों पढ़ाई को नाश करे? ताऊजी, मैं तो पढ़ाई को नाश के करूं हूँ, मने तो कोई ढंग की कोचिंग कोनी हाथ आ री। अब राजस्थान पुलिस की, एसएससी जीडी की सगी भर्ती आ री है, पण अब कोई कोचिंग हाथ आवे जणा हुवे ने, थे कोई बताओ ने कोई बढ़िया। अरे मैं बतास्यूं तने यार, हाथ कंगन को आरसी क्या, पढ़े लिखे को फारसी क्या। गेल की भर्ती के मां बढ़िया सिलेक्शन दिया, आपणे सीकर में ये सर्वोदय कोचिंग, बीके मां चल्यो जा। बा बात तो ठीक है ताऊजी, पण थे अत्ता कॉन्फिडेंस क्यां कह रहे हो, थारी देखेड़ी है के बा? देखेड़ी? अरे मेरा यार, म्हारा तो रिश्तेदारां का चार पांच टाबर पढ़े बीके मांय। और एक बात और बता दूं, कोचिंग में जाबा हूं पहली बीका कोच देखो कि कोच कुण है, और बीके मांय कोच आरएएस लेवल का है, कॉलेज लेक्चरर। ब्यांके सानिध्य में थाकी पढ़ाई हुसी, ना बीजा तो बढ़िया ही पढ़ाई हुसी, बीजा का तो थे कोई नौकरी लागस्यो और रूळ थोड़ी फिरस्यो। सही बात है ताऊजी। तो तू मेरा कहबा हूं सर्वोदय कोचिंग में चल्यो जा, के आणा जाणी है गाडा बाबा ने और मेहनत करबा ने मैं घणा ही हां। अरे मैं एक सादे हूँ गेंतरो, आ पाडा गाड़ी दे मने, थारा बापू ने कह दीजे के बनवारी ताऊ जी आया तो बे लेगा। ठीक है। आजा रे। ताऊजी सूखा उमरा काढबा वाळा तो कोनी, अब ताऊजी कह दियो ना तो सर्वोदय कोचिंग में ही जास्यां, नौकरी लाग री बात करांगा आप तो। आओ, तने दिखा ल्याऊं खोदां की ढाणी। ओ मेरे देश में चले हैं पवन पुरवई। माड़ो ओ है साधन आळो धणी, बिना बतलाया भी नहीं जा रहे। रुको। के बात है भाई जी, बिना बतलाया भी नहीं, सीधा सीधा ही कोई भजन भाव में जा रहे हो के? हैं? भजन भाव वाली जगह आगी? नहीं, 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 नहीं। तो फिर आसी? नहीं, नहीं, मालिक, आ तो खोदां की ढाणी है। अच्छा, आ खोदां की ढाणी है? मतलब भजन भाव अठे है? अजी मालिक, अठे भी भजन भाव कोनी। अच्छा, अठे भजन भाव कोनी, तो फिर भजन भाव है कठे? भाई जी, मने कोनी ध्यान कठे है भजन भाव, क्यों लागू पड़ रहा हो? अरे तो गुरु झाळ क्यों कर रहे हो? भैंस ब्यावे जब पाडा ने जोर क्यों आवे, तने बेरो नहीं है तो नहीं सही। भजन भाव कठे, म्हे तो आगे बेरो पाड़ देंगा। चाल रे बेटा, चाल। आजा, अठे ले ले तेल का चूरमा। काका झाकण नू कठा है। किया जी काका कन ढेर चालू ने। जा तो री, बिठा ले काको मती। काका, यां क्यां भागो, रुको तो सरी। अब के आरुगो? अजी, यां क्यों भागो तो तावड़ा की लायक मन पाडो दुख पावे ने। काको जी मिल्यो और चाय पाणी पी लियो। आ री आपणी ढाणी। अच्छा, ई ढाणी में रहे के काको जी? तो अठे है के भजन भाव? भजन भाव तो कोनी, पर तने बे बता देसी कठे है भजन भाव। जणा आओ बैठ गाड़ी में, बता दे जणा आपां आज उठ डाल जा। चाल बेटा, ओ आगलो गेट दिख्यो? हाँ, ये। चालो भाई, चालो जणा। चा पाणी पी लीजो। हाँ, पीस्यां, पीवां क्यों कोनी? या भजन बाबा का तो थे भी शौकीन लाग्या। अरे ऊबो रह तो। अरे खोल ले तो यार जल्दी सी भैया। अरे यार, ढाणी तो सुथरी बणा राखी है रे। गाड़ी तो अठे खोल दो। अच्छा, अच्छा। पाडा ने बठे बांध दो। मैं काको जी कन जा रहा हूँ। ठीक, ठीक। काको जी। आजा। काका। के बात है? फंसी है के कोई कुत्ती खादा में? क्या मुस्कुरा रहे है? काका, कुत्ती तो फंसा लियो हूँ, पर देसी कोनी है, अबका है जर्मन शेफर्ड, थारे हिसाब हूँ देख लीजो। तू माचो घाल, मैं मते देख लेस्यूं, कुण सी जर्मन शेफर्ड है, कुण सी बुलडॉग है। चाल। राम राम सा। ल्यो। ओहो हो, मौज कर दी सा। आ या के बा जर्मन शेफर्ड? मुंह देख ईको, वोडाफोन वाली कुत्ती सी, बतावे जर्मन शेफर्ड। काका, हाल ताणी तो बतलायो कोनी, बतलासी जणा ठा पड़सी। मैं ही बहुत दोरी गेल छुड़ाई। हरकत से नंगा और मुंह में गंगा। बेटा, सोच रहा तो मेरी ही है। मेरे बारे में सोच रहा होगे। अजी थाका बारा में काई मालिक, म्हारा तो घरां मेहमान आ जा, बींके बारा में सोचणी पड़े। अच्छा। अच्छा के मालिक, आयेड़ा मेहमान को स्वागत। जा कालू, चाय बनवा ल्या। नहीं, नहीं, चाय पाणी रेबा दो। चाय तो पी। अजी, रोटी मंगा लियो, रोटी खा। वो टिप्पण ले रा, जा। क्यों काका, है ना जर्मन शेफर्ड? टिप्पण ले रा। बैठो। हूँ, पाडो बहुत जोर को लिया। वास्तव में नस्ल बहुत जोर की। कठूं लिया जी? मैं लायो कोनी। हाँ। पाळ्यो है। पाळ्यो तो मतलब पाळ्यो तो है ही, ऐसी बात थोड़ी है, पण मेरे केबा को मतलब है कि अजी घरां जलमेड़ो है। अजी मालिक, मजाक जोर की करो। अब ए घरां ही जलमसी है भी। आंका भी जापा जनाना हॉस्पिटल में थोड़ी होसी। जी मालिक, आंका जापा तो जनाना हॉस्पिटल में कोनी हुवे, पण ए भाई साधन दो तरीका हूँ बसाया जाए। या एक तो आपां कोई को झंप लियो, चक दियो, एक या आपणे घरां भैंस ब्याई, बींकी जेर आकड़ा के तळे बगाई भाई, कोई गंडक गंडक न खा जाए। बी हिसाब हूँ ईंकी जेर मेरा हाथां बगाड़ी है, फेर ई पाडा ने पाळ्यो है। बियां थे कोई साधन कोनी राखो के मालिक, ढाणी बांध र बैठ्या हो? म्हारे कने भी साधन है, ऊंट गाड़ी है म्हारे कने। तो ऊंट गाड़ी दिख री तो कोनी? दिखे कठूं ही मालिक। बा बात कोनी सुणी थारी कि अजगर करे न चाकरी, पंछी करे न काम। म्हाके कोई डुवाळ वाळो तो हाथ कोनी। जणा म्हे तो गाम में किराए पर दे मेली है। आगलो ही डुवाळो और आगलो ही पूछ पलडो घालो। आपां तो देखो, 500 रुपया ले लिया आगला कनूं, जयराम जी की। ल्यो, रोटी खाओ थे। वाह साहब, मौज कर दिया रो, रोटी आगी। पण एक बात है, पाडा की नस्ल थाकाळी सी कोनी देखी रो मैं। हाँ, आ हरियाणवी नस्ल है मुर्रा। पाडा की बढ़िया नस्ल है। कठूं पकड़ ले रे? अजी मालिक, मन मन में के बतलाओ? अजी नहीं, म्हाके काई थोड़ो गांव में जुबान पर सिस्टम चाले जी, म्हाके जुबान को ही काम है सगळो। जुबान दे दिया ना जकी चीज पक्की हो जा म्हाके। अच्छा, म्हाके तो जुबान पर कत्लेआम हो जा। आप आपका नियम है जी। पण यार ओ थाकाळो पाडो देवाळी है के? जोर को लाग्यो यार मने। देवाळी? मतलब बेच दिया? मालिक, म्हाका घर को तो सिद्धांत इयां को है, अगर कटिंग बनाबा भी जावां ने, तो बाल ठूंगा में घाल के ल्यावां कि बेचने दे नी, परिवार के लांछन लाग जाएगो। पण देखो, थाको नमक खा लियो, अन्न खा लियो, थे म्हारी इतनी खातरदारी करी है, मैं तो काम कर सकूं। अगर थाने पसंद आवे तो थे राख लियो, बेचणो ही तो कोनी आपां ने। हाँ, लाइन पर है। मतलब, मैं राख लियो मालिक, हैं? बोलिया कोनी। हाँ? मैं राख लियो पाडो। हाजी तो राख लियो मालिक, थाने पसंद है तो राख लियो। म्हारे देखो, लोट्या लूण की गवाही वा देणी पड़ेली, राख तो लेस्यूं मैं। बीके मांय कांई हुवे, बाद में जकी लोटा लुणी की गवाही हो जाए ने, बीके बाद के मांय बा चीज म्हारी हो जाए। दे दे सा। हैं? जा, जा कालू, लोटो और धूण लेर आ। म्हारे कांई लोटा लुणी की गवाही बाद में म्हारे गांव में ओळमो कर रहे, चाहे कोई सरपंच हो, चाहे कोई पंच हो, लोटा लुणी की गवाही हो जाए ना, बा ई मान्य हुवे। हाजी तो कर देस्यां, अब थांको नमक खायो है यार। हाँ, जा। लोटो लूण भी कर लेस्यां, ल्याओ। हाँ, ले। भाग रहा रे, जल्दी करे। हाँ। ओ लूण, ओ पाणी। एक सेकंड। बोलो। बोलो कांई? भाई, मैं मेरो पाडो दे रह्यो हूँ थाने। हाँ। भाई, थाने जरूरत है। अर मैं थांको नमक खायो है, थाने पाडो दे रह्यो हूँ, तो थाने भी लोटो लूण तो करनो ही पड़ेगो। लोटो ही टाबर ने पकड़ाओ, थे भी नमक ल्यो। नहीं। गवाही तो बराबर की देणी पड़ेगी। भाई, मैं कोनो पाडो ले रह्यो हूँ। ल्यो। ले, लोटो पकड़ो। म्हारे कोई लाग कोनी बियां। नहीं, लाग तो म्हारे भी कोनी ही। पण भाई, जरूरत के हिसाब हूँ भाई, साधन संभळा रह्यो हूँ। अब गेरो पाणी। ले, पाणी गेर। आखड़। हाँ। हाँ, अब बोलो। भाई, कांई बोलूं बताओ? के भाई, ओ पाडो मैं थाने देर जा रह्यो हूँ। अच्छा, अच्छा। यां के? हाँ। भाई, मैं ई लूण ने साक्षी मानर सोगन खा रह्यो हूँ कि ओ गाडो और पाडो थाने पसंद है और थाने की जरूरत है, तो थांकी जरूरत की पूर्ति मैं कर रह्यो हूँ और मेरी जरूरत की पूर्ति थे करोगा। हाँ। करोगा? हाँ। तो इके बदले मैं बेच रह्यो तो आज कोनी गाडो और पाडो, पण मने लाखेक रुपया की जरूरत है, बीकी पूर्ति थे करो। नहीं, नहीं मालिक, आ कोनी हो सके, खली बली, खली बली। या कोनी हो सके मालिक, ना, ना, ना। खली बली मतलब सौदो कैंसिल? हाँ, हाँ, मतलब थे तो आ कर दी भाई जी कि आ ल्यो थारो सेर बाजरो और आ ल्यो थारी मुर्गी, काल बात करी जकी छोरी तो काल ही मरगी, इयां चल्या कोनी करे, मैं डांग दूं। अजी मालिक, थे तो सीरियस होगा। कालू, कालू, छोटी छोटी बातां पर मालिक, ऊंट लादबा ऊं गए, पादबा ऊं थोड़ी गए। थे तो छोटी छोटी बातां पर सीरियस हो जा, मैं तो मजाक कर रिया। हैं? क्यों कालू? हाँ। हैं? क्यों छतरी? हैं? हाँ। अच्छा, थे मजाक कर रिया? मजाक। साळियां ने छोड़ के सासुआं मस्करी कर रिया हो यारो। थे तो लोटिया लूण करा, थांके तो लोटियो लूण बड्डो तो बतावे। नहीं, नहीं, खली बली कर दी ना, खली बली के मांय मिक्स हो जा सगळो। चलो। हाँ। तो खली बली तो ठीक है, तो राम राम सा। ठीक है। ब्यां दही रोटी ही चोखी। मेळो कितना है भजन भाव वाला? काका, डांग ले आऊं का? हाँ, ले ले, जल्दी ले, पकड़ा भी नहीं। हाँ, डांग ले रे, काळा ने बताए। अरे, आया कठूं भाई। बे भाई जी, थाको गाँव कुण सो है? आदमी तो होशियार है बेटो, पण बिने ओ बेरो कोनी, अठूं अगर ऊंट गाड़ी ले जावा तो भली लेगा। गांव में आके दे के जागो बेटा ऊंट गाड़ी भी।